सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। आज आली बात कहूँ एक राजा साहब री। तो राजा साहब परे दुख काटणिया, परजा पालणिया, तो बांरे बाल वे न कोई बच्ची वे, तो बांरे लड़को लड़की नी वे, तो एक संत महात्मा आवे बिने शहर में। तो वे राजन जान पूछे, हे संत महात्मा, मैं भाटो भाटो देव कर लिया, हात राण्या लेन आयगा, तो ही म्हारे पुत्र हुयो कोनी। जणा बो संत महात्मा कांई केवे, संत महात्मा ने दे दियो लोभ राजा साहब, कियो भाई थू मांगी जित्ता थने संत महात्मा आपने पइया टका देऊं, अने मने पुत्र होणी की विधि बयान बतान जाओ। जण संत महात्मा कियो भाई कोई रो लड़को वे और आप अठे लावो, बलि चढ़ावो माता जी ने, तो आपरे लड़को वे, नी जे लड़को वे कोनी। तो मैं राजा साहब मन में यूं नी होचे रे, भला भगवान, दूजा लड़का रे लान बलि चाढूं, अने म्हारे लड़को होणो चाहिजे, तो आ कदी नी करनी चाहिजे। तो किकर तो दूजा रो लड़को उठे लेन आवे, अने किकर बिनी बलि चढ़ावे, जिनी बात केऊं। बहुत बढ़िया ज्ञान री बात है, दुख भर की कहानी है, धके धके हुणिया जावो तो आपने ध्यान पड़ेला, लास्ट में आपने सारांश मिलेला। तो हमें मैं बात हरू करूं। तो बू एक शहर हो। अच्छा, एक शहर हो। एक शहर हो, बू राजा साहब रेवे। रेवे है राजा साहब। प्रजा पालनिया, पराया दुख काटनिया। अच्छा, पराया दुख काटनिया। तो बू राजा साहब रे हात राणिया। हात राणिया है। कोई लड़को न कोई लड़की। कोनी। कोनी। जण में राजा साहब मन में विचार करियो रे भला भगवान, प्रजा पाळा, पाळा है। पराया दुख काटा। काटा। पण भगवान आपां ने ये कोई लड़की देवे न कोई लड़को। ओहो, आ कांई बात। आ कांई बात है, करूँ तो मैं कांई करूँ? राणिया नित रोज राजा साहब ने गोदे। गोदे। के भाई बिन देवता रे थान माथे जावो, उठे जावो, उठे जावो। तो राजा फिर फिर काया हे। काया। एक दिन राजा साहब बारे बेरना माथे घोड़े सवार हेवे, हाँ, अन भ्रमण करने जावे है। जिते एक जोगी आयो बू फिरतो फिरतो। ओहो, रमतारा। जोगी आयो बू तो वो कांई के जो संत महात्मा गिणे तो ही हकरो, फिरता जोगी केवे तो ही हकरो। तो ही हकरो। जकी बात है बू तो बिने लोभ दियो, संत महात्मा पगां पड़िया। हाँ, हाँ। कियो ए संत महात्मा, आप पुगोड़ा पुरुष हो। पुरुष हो। म्हारे कोई बाल न कोई बच्ची। बच्ची। थे मने की विधि बयान बतावो, अच्छा। तो कोई म्हारे लड़की वे तो, लड़को वे तो। हाँ। थे मां केवो नी मने। जी, थाने केवो जकी देऊं। थे म्हारे मुंडा मांगो जको थाने मैं देऊं। देऊं। तो वो एक संत महात्मा अलग वे। अलग वे। एक फिरता जोगी अलग वे। हाँ, लोभी अलग वे। लोभी अलग वे नी, यूं नी जाणे के संत महात्मा रो धन माल कठे। कठे जोईजे। बुने बू लोभ बंध गयो है। बिने संत महात्मा ने लोभ बंधियो। हाँ। कियो रे भला भगवान, राजन रे घर में बेमाता कोडू दळे। दळे है। एक एक घड़ी लाख लाख री काढे। आपां ने काढे कितो ही देई। देई। हाँ। तो कियो राजा साहब बोलो, कांई देवो थे मने? हाँ। आपरे लड़को तो है जी। है जी। पण देवो कांई? हाँ। कियो थे मांगो जको ही मैं थाने देऊं। तो मांगो जको देऊं नी। अच्छा। जणा मैं बताऊं ज्यूं करो राजा साहब। हाँ। कियो बोलो भाई संत महात्मा। बोलो। थारे नवे महीने लड़को जलमी तो थे यूं करो, पूरा गांव रे मांई डूंडी पिटाई दो। पिटाई दो। कोई थाने लड़को दे देवे, हाँ। तो बिनी ला बलि चढ़ावो के। बलि चढ़ाई दो। जणा थारे पुत्र हे। जाए। पण यूं नी होचे के दूजा री बलि उतारना घरे लड़का जलमे। कोनी जलमे पराया हूँ। दूजा टाबरां तो मारां। हाँ, सा, अने घरे के टाबर जलमी। हाँ। अरे, अरे, एड़ी बात नी करनी चाहिए। नी करनी। पण वो संत महात्मा तो बिने लोभ बंध गयो है। तो वो पुराने टेम री बात है। है। हुण एड़ी बात केवां। हाँ। तो एड़ी कदी नी करनी चाहिए। नी करनी। तो वो बन्ने कह्यो, बे संत महात्मा वे केवता ही राजा साहब रे मन में जचगी। जचगी। हाँ, सा। हे भला भगवान, आपां रे गिद्दी माथे कुण बैठी? कुण बैठी? आपां नी है नी, हाँ, सा। तो 100 मोहरां दे देवां के। दे दे, आपां दे दे। आपां ने कोई कोई दे दे के। हाँ। लड़को। हाँ, सा। जणा आपां बलि चढ़ाय देवां। देवां। हाँ। पण यूं नी होचे के कुण देई। कुण देई? 100 मोहरां वास्ते भले कोई लड़का दिया। नी देवे। के बू बाने लोभ लागो संत महात्मा ने। लागो सा। बे तो दो कड़ी के, बे कठे हाथ आवे पाछा रमता जोगी। कोनी आवे। बे आप दूजो ही पाछा भेष बदल ले। हाँ। वो तो लोभी हो। लोभी हो। किने संत महात्मा वो तो लोभी हो, जको वो तो कड़ी झिला राजा साहब ने। यो परो। है ना, चांदी रे सिक्का 100 बिने झिला दिया है। वो तो कियो, आपां तो न्याय लिया। लिया है। नावणा जिन्ना बदावणा। बदावणा। आपां तो अठूं हाल जाओ। जाओ। हाँ सा। हमें बो संत महात्मा तो बूंटी थारा कान। राजा साहब रे मन दिमाग में है। ओहो, बैठ गई। बा उल्टी जची तो बाई ज। जची है। हाजरिया ने, परजा ने, सबां ने जित्ता भेळा वे नी, हाँ। आवे नी। हाँ सा। हेंगा ने कियो, भाई थाने मैं बीनती करूं। करूं हूँ। कियो, बोलो राजा, कहणी। ओहो। के कहणी कांई भाई, थाने कोई इत्तो हो तो दो तीन टाबर वे नी। हाँ। जिमूं एकादो मन्ने दे दो थारो बेटो। ये तो दे दो। तो मैं बलि चढ़ाऊं। हाँ। तो भगवान मने दे दे एक बेटो, हाँ। तो राजगद्दी मारे हंभाळ लेवे। हगळा नटगा। नटगा। कियो महाराज ओ, भली थे मने अठे आगे राखो। तो भली मती राखो। भली राखो ही। मती। मारा बेटा, मैं थाने बलि चढ़ाऊं दां कोई नी। इण बीच माने मार दो पण मैं बेटा नी देवां। मारा बेटा नी देवां। हाँ। बू बे हगळा नटिया तो कियो, हमें हाका तो मती करो। हाँ। एन एक दो जणा जाओ पूरा शहर में फिरियो के। ओ, डुंडी पीटो। डुंडी पीटो जो कोई कोई दे के। हाँ सा। 100 मोहर देऊं हूँ सोना री। ओहो। हैं के 100 मोहर देऊं। देऊं। हात पीढ़ी रो धन दे। देऊं। देऊं, मारे घर में तो कमी कीं है कोनी। है कोनी। एने भाई एकादो लड़को दे दे तो कांई कमी पड़ी बाणे। कोनी पड़े। एने बू बे हाजरिया परजा है गांव में फिरे तो कुण देवे? कोनी देवे, बेटो कुण देवे? पया हाटे कुण बेटा देवे? कोनी देवे। हमें बू यूं करता करता एक गरीब रे घर आयो बारले पाड़े। गरीब रो घर आयो बू, बुठे आन बात करी बे हाजरिया परजा। हाँ। मारे कांई हो बिण मां सा तीन बेटा। तीन बेटा है। दो बेटा तो पगां माथे खड़ा एड़ा। एड़ा। छोटक्यो बेटो बू 15 बर रो। हाँ। बो टाबरां रे भेळो रमे न आवे न पाछो जावे है। जावे। हाँ। तो बू बे राजा रा आया नी सैनिक। हाँ, हो। बे बातां करे उठे मां सा। हाँ। बैठा एक पाड़े, बैठा। दो भाई बैठा मांई। हाँ। दोनूं भायां ने जान कियो रे, थाने 100 मोहरां राजा दे देवे। देवे है। मैं दिराई दां। हाँ। ते तीन भाई हो। हाँ सा। जको भाई दो तो थे पगां माथे खड़ा एड़ा ही जो। एड़ा ही जो। थारा छोटकिया भाई ने दे दो कोनी। कोनी तो कोनी कमावे। ओ तो थाने कमावे कोनी। हाँ सा। ओ तो नी टाबरां रे भेळो रमतो फिरे। फिरे। एन इणी बलि उतार दे। राजा तो राजा रे टाबर है जी। हाँ सा। एन थारे हात पीढ़ी रो धन आय जाई। तो बू बा माई हुणे बैठी बैठी। हाँ, भाई हुणे। भाई हुणे। अच्छा। तो भाई मन में होच्यो रे के तीन पीढ़ी रो धन आजी। आजी। माँ बापड़ी हुणे बैठी बैठी रे, भला भगवान, मारे बेटा ने बलि चढ़ावण किकर दे देऊं? किकर देऊं? मैं दोरो मोटो करियो, हाँ। दोरो जीणियो। जीणियो हूँ। एन मैं किकर देऊं बलि चढ़ावण ने? ओहो। हमें बू बा माँ बैठी बैठी अफसोस में बैठी। हाँ, ओरता करे मन में। ओरता करे। अच्छा। तो बू बे कियो के थे अठे बैठ रो, हाजरिया ने कहियो राजा साहब रा। हाँ। मैं मारी माँ ने पूछ ने आवां। पूछ ने आवां। बो 15 बर लड़को अनी बू छोटक्यो भाई। हाँ। बो झूंपड़ा मांई कर ध्यान राखे। ओहो, कान देतो। बो कान राखे ने के रे देख अपारा भाई हुंकारो भरियो अपारो। भरियो है। ए भाई है। हाँ सा। हमें माँ ने पूछने जावे। जावे है। पण की कोनी सा, अपारे कांई उठी लिखियोड़ी है तो किने ठा। किने ठा। बो लड़को बाप रो हुणे बारी में कर। एन बे दोनूं भाई गया माँ कने। गया है माँ कने। के हुणो माताजी। हाँ सा। काई बेटा? के काई काई, मैं थाने एक केऊं ज्यूं कर सको? ओहो, बात केवा। के कहणी? हाँ सा। के भाई राजा साहब रा आदमी आयेड़ा अपारे घरे। आयेड़ा है। एने 100 मोहरां देवे के। ओहो। हैं के 100 मोहर देवे। देवे है। म्हां तो दो पगां माथे खड़ा हुयोड़ा। हाँ। एन ओ छोटकियो भाई तो नी फिरतो फिरे रोवतो। टाबर भेळो रमे है। वो तो टाबरां रे भेळो रमे। हाँ। काम करे नी, धंधो करे नी। हाँ। इने दे दां काई बलि ओहो। चढ़ावण वास्ते। हाँ। माँ बोली, ए बेटा, हाँ। थे ही बेटा। बेटा हो। ओई मारो बेटो। ओई बेटो है। किकर देऊं मैं? हाँ। एड़ी बात मती करो। मैं नी देऊं के। हाँ। तो कियो बे दोनूं भाई मन में होच्यो रे, आ माँ नट गई है। तो माँ नटी नी, जण माँ ने टोपई। पोटई। पोटई। हाँ। कियो माँ बलि यूं थोड़ी चढ़ाई। हाँ हो। के जणा के बे तो बलि रो नाम नाम दिराई खाली। बे तो नाम दिरावे है ना, आप रावळा में राखी लड़का ने। राखी, अच्छा। जण माँ बापड़ी जाणियो के भाई काई ठा। राखेला। राखेला। अच्छा। तो की कोनी भाई रे, दे दो। ओहो। तो के तू हाल राजा के हुंकारो भर। भर हुंकारो। ए राजा ले कोनी। हाँ, हाँ। जोरा मर्जी राजा साहब लड़को ले को। नहीं। तो दोनूं भाई। हाँ, माँ। माँ न बो लड़को। गया है। लड़को मन में होच्यो रे भला भगवान, देखो माँ ने लोभ लादो। लादो है। आ केड़ी म्हारी माँ। ओहो। कोई तो माँ पेट पाळ देवे, कितने टाबर भूखा वे नी। भूखी रेवे, बाने पाळे। बाने पाळे। अन आ काळा लोही री माँ। ओहो। अरे राम, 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 म्हारी बलि चढ़ावण वास्ते देवे है। देवे। पण खरो न भरोसो भगवान रो है। हालो। हालो। वो लड़को धके धके रवाने है। दोनूं भाई न माँ लारे बेवे, हाँ। बे हाजरी हाथे बेवे, हाथे बेवे। बे रावळा में जाता रिया। रावळा में धके जावे न ठाकर सा बैठा। ओहो। ठाकर सा बैठा, ठाकर सा कियो रे, ओ गरीब घर आ। इन लड़को आपां जरूर जरूर ये दे दी के। तो बा आवती माँ बू हाथ जोड़ न ऊभी रेवी। हाँ। कियो राजा साहब, ओ म्हारो लड़को आपने। भाई आपरे लड़को है जे नी। काई चाहिजे? ओ थाने दियो। के राजी राजी माताजी? के हाँ राजी राजी। तो माँ बापड़ी जाणियो के म्हारे बेटा ने मारी थोड़ी। बा आपरे दे, अन बे 100 मोरां झिलाई। हाजरिया परजा ने कियो जाओ, 100 मोरां लान देवो, मासा ने झिलावो। बे 100 मोरां माँ ने झिलाई न माँ तो राजी राजी घरे लेन जाती। बे दोनूं भाई हाथे। बे कियो रे, अपारे तो हात पीढ़ी रो धन आईगो। भाई जाणे न भाई रो काम। बलि उतारो न मारो न ठारो। म्हारे काई लेणो देणो, म्हारा टाबर तो होरा रे ही। पण यूं नी जाणे रे, वो म्हारे जोड़े जलमियोड़ो भाई है। अन इनो मैं घाटो कटाऊं। ए रिप्या कठे काम आई। तो बो लड़को जको जान काई कियो राजा साहब ने। राजा साहब बोलिया के लड़का, थारी बलि उतारां। तो कियो उतारो। राजी राजी। तो थारे मन में काई है? आत्म थारे लास्ट में काई मांगणो है, किनूं मिलणो है, जको थारे मन में वे नी, मने के, तो म्हारे मन में है जण थाने केवूं, थे करो जणो वे के। तो बोल भाई। के 3 कुंटल धूड़ो मंगाय देवो। हैं? के 3 कुंटल रेत मंगाओ। मंगाओ। और मैं बारे कठी जाऊं कोनी, थारे कने ही जूं। हाँ। थारे अठे रावळा मंगाय लेवो। तो बू बन हाजरिया परजा ने कियो जावो। हाँ, लेन आओ। थे जावो जो भाई, ओ केवे ज्यूं करो। काई करे देखणियो। हाँ। तो बू हाजरिया न परजा गया। हाँ सा। 3 कुंटल धूड़ो उठा लेन आय। आई गया है। 3 कुंटल धूड़ो ला बू तीन ढिगलियां कराई। करी। यूं लंबी लंबी। हाँ। ढिगलियां कर, हाँ, अन कियो भाई कुंकू लेन आवो के। लावो मत हुई, हाँ सा। कुंकू लेन आवे बू न कियो के कुंकू लेवो, हाँ। एक थाली लेन आवो। आवो। तो बू पगरिया तो खोल दिया नीचा। खोल दिया। अन बा थाली में कुंकू घोळ। देहो। कुंकू घोळ बू, हाँ। अन बिण माथे हाकियो मांडियो। मांडियो है। हाकियो मांड, हाँ। अन बो प्रणाम करिया बिन। वो छोरो। बो छोरो। हाँ सा। पहली ढिगली माथे। करिया। प्रणाम कर, हाँ। अन बो ठोकरू बिखेर। दीवी है। बा बिखेरी। हाँ। हमें बू दूजी। हाँ, हाँ। दूजी रे माई भळे यूं तिलक काढ़, काढ़िया। अन परकमा लगाई। लगाई। लगान भळे यूं हाथ जोड़। ठुकराई दी। बाई ठुकराई दी। अच्छा। चौथोड़ी ढिगली रे माथे हाकियो मांड फूटरो न आछी तरह 21 फेरी खायो। ओहो। खान हाथ जोड़ प्रणाम कर। अच्छा। बिने ठुकराई कोई नी, उन्हें नी ठुकराई। बिने नी ठुकराई, राजा बोलिया। अच्छा। कियो लड़का, ये दो ठुकराई दी। हाँ, आ क्यों नी ठुकराई? आ क्यों नी ठुकराई? हाँ। तो कियो राजन, थारे काई करनो, क्यों पूछो? हालो कोनी, म्हारी बलि चढ़ाई देवो। तो हाजरिया परजा ने तो धके बू कियो के जाओ थे तैयारियां करो। करो। मैं इने कंवर ने लाऊं। लाऊं। बे धके आपरी बलि चढ़ावण वास्ते तैयारियां करे। ओहो, लाया। अन बो लड़को जको बू बे ठुकराई नी, हाँ। राजा साहब इने पूछे। पूछे क्यों ठुकराई, कारण? कारण काई, मने कारण बता लड़का। अच्छा। कियो थारे काई करनो राजा साहब? हाँ। थारे तो बलि चाहिजे एक। क्यों पूछो? मने क्यों पूछो? हाँ। के नी भाई, मने बताई। बताई दे। मने बता तो खरी, अर्थ काई है? हाँ। के थाने बताऊं जण बताऊं। हाँ। के आ पहली ढिगली तो ही म्हारी माँ री। माँ री। हाँ। हैं? हाँ। के भाई म्हारे खून ऊं परी थी। भाई मैं म्हारी माँ रे उदर में जलमियो, 9 महीना मने, हाँ, पेट में राखियो, राखियो सा। मने मोटो करियो, करियो। अन माँ मने लान अठे दे। दियो। जण माँ पहली ठुकराई। ठुकराई। दूजी जको थे हाजरिया, परजा पाळनिया, पराया दुख काटणिया। हाँ, सबां री है। सबां री देखभाल करो। हाँ। अन आप राजा महाराजा हो। हो, बड़ा। अन थे म्हारी बलि उतारो। उतारो। म्हारी तो बलि उतारो। उतारो। अन आप आशा करो लड़को है नी। लड़को है नी, वाह। अन के बू राजा साहब ने दो कड़ी में ज्ञान आयगो है। क्यों रे भला भगवान, वास्तव में बात सही है के ओ आपरी माँ री बणायो पूतलो, अन बो खून रो ही पूतलो बणे, कूंकू छटकियो। अन ओ प्रणाम करिया हात वार। अन बड़ो हमजणो, दूजोड़ी ढिगली जको आपरे मारे वास्ते बणाई। के भाई प्रजा पाळणिया, पराया दुख काटणिया। जण कियो दूजी ढिगली बणाई थाण वास्ते। थाण राजा वास्ते। मैं यूं बणाई के भाई प्रजा पाळणिया, पराया दुख काटणिया। अन थे मने मरावो। मोटा लोग। मोटा लोग, थामें ज्ञान कठे? राजा साहब ने ज्ञान आय। दो आंकड़ी में। दो आंकड़ी में ज्ञान आयो ने कियो रे आ चौथी ढिगली। ओहो, भाई भाई। के आ चौथी ढिगली है परमात्मा री। ओहो, भगवान री। मैं शंकर भगवान री छोटो कोण सेवा करण लागो। अच्छा। आ शंकर भगवान री है। हाँ। हाँ, कियो मांडड़ो, 21 वार फेरी खायोड़ो मैं हाथ जोड़िया हूँ। हाँ। निवण करिया हूँ। आ ढिगली थे बिखेर देवो। क्यों के थे बिखेरो, थे भगवान हूँ नातो जोड़ दो, तोड़ दो। तोड़ दो। अच्छा। आ थाने बिखेरणी पड़ी। पड़ी। है ना, बू बाने तो ज्ञान आय। कानड़ा कू। अन हाथा में आयगा। हे भला भगवान, नैनो मुंडो, मोटी बात। अन इतो लड़को अकलवान। अन हमारी नी बलि चढ़ाई देता। तो आपां गजब रा घर कर। इने तो बापड़ा ने मारता। अन मैं बाट जोवतो पुत्र री। पुत्र काटे तो नी है तो। तो आपां आत्महत्या कर देता। मारे पुत्र चाहिजे कोई। तो कियो बच्चा, आ राजगद्दी थन्ने दीवी, हाँ, वाह। हैं, के आ राजगद्दी आपने दी। ओहो, न्याल वेगो। थन्ने बणाऊं मारो लड़को। लड़को। अने थन्ने राज देऊं। अने बू तीन गांव रो मानखो भेळो होयोड़ो। पूरो शहर थरथड़े। हाँ, राज तिलक। तो कियो राज तिलक देऊं आज थने। हाँ। पूरा गांव रे माई डूंडी पेटाई रे। आदमी फेरियो। पूरा गांव में आदमी फेरियो। हाँ। कियो भाई वो गरीब रो लड़को आयो नी बलि चढ़ावने। ओहो। बिने राजगद्दी देवां। तो जितो कितो मानखो है जो हगळो अठे आवणो के। आवणो हगळा ही। चिड़ी री बिच्ची घरे नी रेवणो। हाँ। हमें वो माई मुंडो उतारे। उतारे है। भाई धूजे थर थर थर। ओहो, अंजन काई के। हे भला भगवान, आपां माथो उड़ावण दे। दियो। केड़ी आपां री जमी खिसकी। हाँ, अकल पगां हेठूं। अकल नी। आपां री अकल नीर गई। बिने तो भगवान साथ में हो। साथ में हो। तो बू बाने बुलावण मेलिया राजा साहब। ओहो। कियो जाओ तीनां बुला लो माँ बेटा ने। तीनां माँ बेटा लाओ। तो बू माँ तो बे धके, धके। दो भाई, माई धूजे धके बेती बेती। ओहो। बेटा रा पग पड़े पाछा पाछा। पाछा पड़े, धके पड़े कोनी। अने माँ आन ऊभी रे ने हाथ जोड़न ऊभी रे। ए बेटा, माफ करजे। माफ करजे। मारी अकल नीर गई। तो कियो माँ हाथ मत जोड़। मत जोड़ मने, मैं जोड़ूं थने। मैं थने हाथ जोड़ूं। हाँ। अन थारूं मैं प्रणाम करूं। तो केवत में के कि औलाद मायत आगे नी वी। नी वी। वो जान पगां मारे पड़ गयो। माँ तू चिंता मती कर, तू मने अठे मेलियो जणा। हाँ, हो, जणा आयो मैं। तू मने मेलियो जणा राज तिलक हाँ, मिली। मिलियो। नी तो कठे अने नी जणा कठे पड़ियो। हाँ। अने भाई बू हाथ जोड़न ऊभा रे। ए छोटा भाई, मारे वास्ते आज तू मोटो है, मोटो है। मारी अकल हर रे। गई। माँ जाण्यो गरीब घर है। ओहो। अने हात पीढ़ी रो धन आय जाई हो रे, जाई। जणा थने मैं अठे लान दे दियो। तो कियो चिंता मती करो, मारा कर्म मारे साथ में। ओहो। थारा कर्म थारे कन्ने है। कन्ने है। तो कियो राजा साहब, हमें राज तिलक मती देवो, मारे भाई ने मने पाछो दे दे। राजा साहब कियो हाँ, एड़ो तो बुद्धिवान टाबर आवे कोई हवाणे। कोई हवाणे। हाँ। मने दो बात रे माई ज्ञान आय। आय, कानां री खिड़कियां खुल गई। कानां री खिड़कियां खुल गई। हाँ। जित्ती कित्ती बुद्धि ही झोकड़ो मने आय। आयगी है। मारे पुत्र नी चाहिजे। नी चाहिजे। भाई मैं इन लड़का ने तो मैं मारतो। मारतो, मैं आशा करूं। अने मैं भगवान रे कहतो भगवान बेटो दे, कद देवतो, हाँ, कद वो मोटो हेवतो, हाँ। अने कद राज तिलक देवतो। मैं देतो विने। हाँ, हाँ। तो बू विने लड़का ने राज तिलक दियो, दियो। ठाट पाट ऊं परणायो, हाँ। अने बेटा ज्यूं बिने राख्यो है। राख्यो। हाँ। तो बू अकल बिचे उपाय बत्ती है। उपाय बत्ती है। जण बिण मायने भगवान बड़ियो, हाँ। जण बोले है, 3 कुंटल धूड़ो मंगायो। बुद्धि दी भगवान। भगवान बुद्धि दी। हाँ। जण ढिगलिया बणाई, हाँ। अन राजा साहब ने हगळो ज्ञान दे दियो। दियो। केवत में के मारणे बीच तारणियो बत्तो है। बत्तो। भगवान साथ में हो, जण कोई मारणियो कोनी। बिने नी उपजती, तो बिनी बलि उड़ाई देता। तो वो आ बात म्हारी अठे पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।